जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी 2 बज गे हवय और मैं बाबू ल वैक्सीन लगवा के आ गे हूँ। तीन ठो लगिस, एक ठो हाथ में और दो ठो दोनों जांग में लगे हवय। 3.5 महीना के लगिस हवय। एती बर फिर ये रोना धोना स्टार्ट करही, परेशान करही, एकदम दर्द देथे ना। ऊपर के लगवाए रहे तो बहुत ज़्यादा दर्द देवय, है ना। 2.5 महीना वाले लगवाए रहे तो, 1.5 महीना वाले लगवाए रहे तो ओतका फर्क नहीं पड़िस, वो तीन ठो लगिस हे। लेकिन 2.5 महीना वाले जो लगवाए ना, एक ठो लगे रहिस जांग में, वो बहुत ज़्यादा दर्द देत रहिस हे। अब ये बार के फिर दर्द दिही, बर्फ सेकबो। यही कर अभी परछी में सुलाए हवा, ओकर पापा सुलाइस हे दे, लेकिन फिर उठ गइस, बिस्तर में से सोथे धीरे धीरे, आँखी बंद करे हे, सोही अभी। साड़ी चेंज कर लियो, काबर के ला पूरा दिन पाके बैठे रहूँ ना, तेकर लिए मैं चेंज वेंज कर लियो साड़ी ला। नहीं, गबरू आवत हे, दरवाजा बंद करे। परछी में के देबे गबड़ू, खबड़ू। तो चलो फिर अब बाद में मिलथन हमन ह आप मन से। मैं एकर पापा ल कहा तो मत जा कहिके, लइका ल संभालबे भाई, आ जइसे कहिके, लेकिन जाहूँ कहत हे, कोई नहीं हवय, जाए ल पड़ही से कहत हे। पापा जही हमर घर ना त नहीं लगे, वो धर डरथे दिन भर आराम से। कोई ज़्यादा नहीं धर सके दीदी और पापा के अलावा, है ना? हम दोनों झन बस धरे थे दीदी और पापा दिन भर। का मम्मा, सुई लगवा देती हो मम्मा और पूछती हो क्या? कैंची नहीं लूँगा मैं, कैंची नहीं लूँगा मैं। तो संगवारी हो, अभी रात के 10 बज के 11 मिनट हो गए हवय, है ना? मोर बाटू खेलू खेलू करत हे ती। टीका लगे हे एला, तीन ठो लगे हवय, दोनों पैर में लगे हवय और हाथ में, ये वाले हाथ में लगे हवय, है ना? लेकिन ओकर टाइम तो बहुत ज़्यादा रोत रहिस हे, मतलब टीका लगवा के ला रहे ना, ओकर बाद सो गिस हे। शाम को 4 बजे उठिस हे और फिर रोत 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 पूरा 6-7 बजे तक रोइस हवय ह, मतलब 6:30 बजे तक रोए के दे। फिर पापा स्कूल से 4 बजे, फिर बेचारा पूरा पकड़े रहिस हे, पकड़ एकदम रोवे, बहुत ज़्यादा वाले रोत रहिस हे। अभी तो खेलत हे बढ़िया, ये पैर ले उछाल उछाल के। ये बार ज़्यादा परेशान नहीं करत हे, पर ज़्यादा परेशान करिस ना जी, एक ठो लग रहिस था ये बार। लेकिन हाँ, ओतका टाइम के रोए बहुत ज़्यादा रहिस, एकदम करलई वाले। सेकिस ना बाबू। हाँ, बर्फ में ना पापा पकड़े पकड़े, ऐसे एक हाथ में पकड़े रहिस हवय और एक हाथ में से ना सेकत जात रहिस हे बर्फ में एक घूम घूम के, तो थोड़ा ओला राहत मिलत हे अभी, है ना मम्मा? मैं तो आपकी तारीफ कर रही थी, मैं तो आपकी तारीफ कर रही थी। सोही, नींद भी लगत हवय। है ना बेटू, सोए का ना? देखे रे, ये देखो, मैं वीडियो बना रही हूँ, बाटू को वीडियो बना रही हूँ। हाँ, हाँ, जब आप बड़े हो जाओगे ना तो फिर देखना, अरे हाँ, मैं ऐसे ही दिखता था सच में, ऐसे ही रोता था, ऐसे ही रोता था मैं। एकदम अटक देखा। क्या हुआ मम्मा? तो संगवारी हो, आप मन कती ठंडा कइसना हे, कमेंट करके बताहा। आज तो हमन ला इतना ज़्यादा नहीं लगत, काबर कि पूरा बादल छाए हवय, तो आज गर्मी लगत हे। कल भी गर्मी लगत रहिस हवय, है ना? 2 दिन हो गए गर्मी गर्मी लगत हवय, इतना ज़्यादा ठंडा नहीं लगत हवय, है ना बाटू? तो बहुत झन मन के कमेंट रहिस हे मोर बाल ला लेके, है ना, तोर बाल ह इतना लंबा कैसे हो गया, का लगाथस कहिके। तो मैं कुछ भी नहीं लगाओ संगवारी हो मोर बाल में, अपने से इसने बढ़िस हवय बाल ह। पेट में रहेंव ना तो अउ ज़्यादा बढ़िस हे ना बाटू, बाटू के देन हे, बाटू के देन हे मोला। मेरा बच्चा दिया है मुझे इतना लंबा लंबा बाल। उसका बाल कहाँ है? इसका बाल अभी छोटा छोटा आया है। डैड और राजवीर मम्मा को दे दिए। हाँ, डैड और राजवीर दोनों मम्मा को दे दिए बाल। वो देखत हे अपन पापा। बाटू। अरे मेरा दाद क्या कर रहा है, मोबाइल चलाते रहता है बस। अभी तुम्हारा मामा भी खिलात रहिस हवय। और जब टीका लगवा के आ रहे ना, तो लंच करे आ रहे से, ले ही लेके गे रहिस हे हमन ला, फिर लंच करे बर आ रहिस हे, लेकिन ये तो खाना खा के जाथे। मिट्ठू, मिट्ठू तोता। तो फिर पकड़े रहिस हे बहुत टाइम, आधा घंटा कम से कम पकड़े रहे ना। आधा घंटा खिला के फिर गिस हवय, ओकर बाद फिर मैं झूला में डाल के फिर झुलात रहेंव, फिर सो गिस हे। हाँ, 4 बजे उठिस हवय, त फिर मैं पकड़े रहेंव, फिर पापा आइस हे, त पापा पकड़े रहिस हवय। हाँ, तो मैं अपन बाल के बतात रहेंव, तो बाल में मैं ऐसे कुछ भी नहीं लगावा, है ना। और तेल में नारियल तेल या फिर सरसों आंवला के, अभी ठंडा आ गे हे ना, त नारियल तेल ह जम जाथे, त रूसी होथे, ऐसे भी रूसी बहुत ज़्यादा हो गे हवय, रूसी हो जाथे, त ना सरसों आंवला लगा लेथंव। और इतना ज़्यादा मैं तेल भी नहीं लगाए करंव, और तेल लगाथंव तो फिर लगाथंव और तुरंत धो देथंव। और अभी छोटा हे बच्चा ना, तेखर ले ज़्यादा धोत नहीं बने मोला, ऐसे हल्का हल्का लगाए हंव। और मोर अभी बाल बहुत ज़्यादा झड़त हे, काबर के रूसी हो गे, तेखर लिए, है ना मम्मा। अउ एक ठो कमेंट रहिसे, का दिखा दे, ए दे, देख तो दे, ए दे, ए दे, बाटू, ए देख, जल्दी देख, ए दे छोटा बाबू, ए दे छोटा बाबू, ओ दे, हाँ, हाँ, छोटा बाबू, छोटा बाबू, छोटा बाबू, ये ना। तो आप मन पूछत रहा मोर पतली होए के राज। तो इतना पतली कैसे हो गई कहिके, तो पता नहीं, अब शायद ये दूध पीथे एखर लिए फिर, या फिर और कुछ के लिए पतली हो गे हंव मैं पहली से। और जो पुराना पुराना हमन के साड़ी रहिसे ना, जेकर ब्लाउज रहिसे, दीदी के भी मोर भी, ओमन अब मोर मा आ जाथे, है ना बेटा? मम्मा पतली हो गई। और जो अभी सिलवाए रहेंव, मोटी हो गए रहेंव, तेन समय सिलवाए रहेंव, तेन मन अभी नहीं होथे, सब ढीला होथे बस। और अभी जितना भी साड़ी सिलवाए हंव ना, सब ला दूसरा नाप दे के फिर सिलवाए हंव। है ना बेटा, है ना बेटा, है ना बेटा। और तो संगवारी हो, आप मन के एक ठो कमेंट रहिसे कि टमाटर वाले खा ले कर ऐसे करके, तो अब मैं ठंडा भर तो अभी नहीं खाऊँ, सोचत हंव, है ना। तो ऐसे भी हम बहुत थोड़े डरपोकनी हवन, ऐसे खा भी लूँ, लेकिन मैं अभी ठंडा भर नहीं खाऊँ, सोचत हंव। अब 4 महीना अउ नहीं खाऊँ, ओकर बाद फिर खाना है जिंदगी भर तो टमाटर वाली सब्जी। और ऐसे भी अभी हरा सब्जी ला भी नहीं खात हंव ना, हरा धनिया, हरा मिर्चा, ये सब हमन के घर अलाउ नहीं हवय, नहीं खान हमन ह। जिमी कांदा और बहुत सारा सब्जी है, मैं नहीं खाऊँ। बस मैं चुरचुटिया, करेला और अदौरी बड़ी, चिंगरी, भुंजी, चिकन, अंडा और ऐसे कुछ कुछ आलू उलू, ऐसे कुछ कुछ खात हंव मैं ह, लाल भाजी बस। तो बाकी ज़्यादा कुछ नहीं खात हंव। हरा सब्जी तो बिल्कुल भी नहीं खात हंव। हरा सब्जी में बस करेला और चुरचुटिया बस ला खात हंव ना बेटा, काबर कि गरम चीज़ है ना, तेखर लिए। मैं भी बात करूंगा ना मम्मा के लिए अगले कल ले, तो मुझे तो कलाते ही नहीं हो, मुझे तो कलाते ही नहीं हो बात, मुझे भी तो बात करना है। हाँ बता दो, बता दो क्या बताना है। हाँ, हाँ, और बता दो, बता दो, जल्दी जल्दी बताओ ना तो, नहीं तो फिर बोर हो जाएंगे। कितना लेट लेट में बताता है राजवीर हम लोग को, जल्दी जल्दी कुछ बताता ही नहीं है, तो कैसे समझ आएगा, ऐसे बोलेंगे फिर। बता दो ना, नहीं बताना? फिर मैं नहीं बता रहे तो फिर मैं रख रही हूँ, मैं रख रही हूँ। लग दो गाइस, बता दो, लग दो, लग दो, बता दो ना मम्मा। चलो बुआ के लिए कुछ बोल दो, बुआ के लिए बोल दो। तो चलो फिर आप मन के सवाल के भी जवाब दे दिए मैं, मोर बाल, मोर पतली होए के राज सब बता दिए आप मन ला। मैं ऐसे कुछ भी नहीं करे हूँ, ना ही बाल के लिए, ना ही अपन मोटापा के लिए, है ना। बाद में फिर 1-1.5 साल हो जाही, ओकर बाद भले एक्सरसाइज वगैरह करूँ पेट वेट के लिए, जैसे पेट हल्का अभी निकलत हवय, है ना, तेखर लिए अभी बाकी और कुछ नहीं करत हूँ मैं, हाँ। तो चलो फिर अब आप मन से बाद में मिलबो, सुबह मुलाकात होही। अभी एला सुला देथंव मैं, ए सोही। वो भी पैर तो थोड़ा ठीक है, पहले से थोड़ा राहत मिले है पैर ला, है ना। और बुखार वाले जो सिरप दे रहिसे, लेकिन मैं ओला नहीं पिलाए हूँ, मैं अपन लिए रहे हूँ ना पैरासीटामोल, ओला पिलाए हूँ। एक बार पिला दिए हूँ मेरी बेटी को, रात को बुखार मत चढ़े कहिके। और फिर सुबह उठ के फिर ना तीन बार सेकबो, एक बार सुबह, फिर दोपहर को, फिर शाम को, तीन बार सेकबो। तो शाम तक तो ठीक हो जाही। अभी शाम को ज़्यादा प्रॉब्लम रहिसे, अभी भी थोड़ा ठीक है, बस अब सोही है नींद में हमारे। सो बस मैं करत हूँ, चलो मैं सुला देता हूँ, फिर बाद में मिलता है आप लोग, सुबह मिलबो संगवारी हो। गुड नाइट, शुभ रात्रि।